हेलो। सावित्री। हेलो। हाँ पिया जी। बड़ी मीठी बोले है, लेकिन यो घूंघटा हटा दे। अगर यहाँ तेरे आस पड़ोस में जंगल बियाबान में तेरे किसी यार रिश्तेदार ने देख लिया तो लोग कहेंगे, "देखिए बहू का कति लिहाज नहीं है, ऐसे ही डोल रही है खुले में, बड़े छोटे की कोई आड़ ताड़ नहीं है इसमें।" आजकल थोड़ा सा जमाना परिवर्तन कर रहा है। थोड़ा उसका भी ध्यान कर ले। क्या ध्यान कर? गांव देहात में ही मत रहा कर, छोटा लगा है तो कदे कदे शहर की तरफ भी आ जाया कर। मखा इब मॉडर्न जमाना होने जा रहा है। यो घूंघटे वूंघटे का बिल्कुल पर्दा हटा दे और आज दिल खोल के दो दो प्रेम की बात कर ले और थोड़ी सी बरसात कर ले प्रेम। हर चीज का समय होया करे, घूंघट उठाने का समय कल है, कल उठाएंगे घूंघट। कल किसने देखा है पागल? कल की कह के तो श्री कृष्ण भी वापस नहीं लौटा। आज मेरी आत्मा थोड़ी सी दुखी है, आज घूंघट नहीं खुलेगा। यो घूंघटा आज ही खुलेगा। ना खुलेगा। क्योंकि जब जब मैं अकेला होता हूँ, तो? जब जब मैं अकेला होता हूँ, क्यों याद तुम्हारी आती है। मुझे क्या पता? अरे इतना तो बता जालिमे जिगर, ये तेरी मीठी मीठी आवाज कहाँ से आती है? उधर से। उधर से? उधर से नहीं, इधर से। ना। सुन ले बात। और घूंघट की ओट रे गई मार चोट। अच्छा। घूंघट की ओट गई मार चोट, मेरा हाल हुआ बेहाल। बेहाल, भाव जिगर की झाल, बेहाल, भाव जिगर की झाल। ओ घूंघट की ओट गई मार चोट, मेरा हाल हुआ बेहाल। बेहाल, भाव जिगर की झाल, बेहाल, भाव जिगर की झाल। क्या कहने? और हमारे भाई साहब इस रागनी पर 100-100 रुपए, हम दोनों को 100-100 रुपए दे रहे हैं। यो तेरा छोटा देवर लागे से, न्यू कह रहा है कि तू पैसे की चिंता मत कर, यो घूंघटा हटा दे, पैसा भाभी को जितने चाहेगी मुंह दिखाई मैं घाल दूंगा। देवर जेठ है, मुंह दिखाई तो दिया करे। बात है तेरी, तेरे सामने घूंघटा नहीं खुलेगा। न्यू कह जी, मैं तो चिंचरा वाला पप्पू हूँ। 200 रुपया दे रहा भाई, इसने हमारी इज्जत बचाई है। एक बार जोरदार तालियां पप्पू भाई के लिए, बहुत जोरदार। सुभा शराबी, अरे सुभा शराबी, अरे सुभा शराबी दिख रहा, तेरे नैन तीर की ढाल लगे। या दीवाना मस्ताना, हर ढंग तीर की ढाल लगे। और भूखे ने भोजन मिल जाता, अरे भूखे ने भोजन मिल जाता, खांड खीर की ढाल लगे। उम्र अभी है, उम्र अभी है। बिल्कुल उम्र बढ़िया हो रही है। उम्र अभी नादान पिया जी, गृहस्थ बुरा जंजाल लगे। उम्र अभी नादान पिया जी, गृहस्थ बुरा जंजाल लगे। ओ उम्र अभी नादान पिया जी, गृहस्थ बुरा जंजाल लगे। और सुन ले। हेलो। यूं कहे थी कि अभी उम्र नहीं है घूंघटा उठाने की। पागल, अभी अपने हरियाणा में आपने टेलीविजन के माध्यम से देखा होगा, न्यूज पे सुना होगा कि रेप की बहुत घटना हो रही है, घटना पे घटना हो रही है। सेंटर के कई कई मिनिस्टर जाते हैं। ऐसे चैनल तो और जब वहां पंचायत हुई और खाप का फैसला हुआ तो उन्होंने भी न्यू कह दी कि वो लड़की की उम्र 18 से 16 साल कर देनी चाहिए, बहुत जल्दी मामला कर देना चाहिए। ऐसे चैनल और तू क्यों उम्र कम बतावे? मेरी तो सुन ले। रोग मने, यो रोग मने, और बिन भोग मने, अरे रोग मने बिन भोग मने ना आवे दूजा ख्याल। तेरे धाम जिगर की झाल पियाल, धाम जिगर की झाल। ओहो। ए कड़ी सितारों में साड़ी तेरे झलक उठ री तन के मां। तेरे खातिर, ओ तेरे खातिर, हाँ। तेरे खातिर सब कुछ मेरा, राख शांति मन के मां। हेलो! के कहे, राख शांति मन के मां? ये जो क्या साड़ी है, सूट है, जो भी कुछ है तुम्हारा इधर पर थोड़ा थोड़ी परे ने चाल। यो तो प्रमुख साहब बैठे हैं। जी। इन्हें जाणै है? बता कौन सा? नहीं, वो वैसे जा। यो ही तुम्हारी शादी का बिचौलिया है। जी महाशय जी। हाँ, प्रधान क्यों बनाओ हो प्रमुख? परम आदरणीय बड़े भाई, इस इलाके के बहुत बड़े समाजसेवी चौधरी लीलू प्रमुख जी, जिन्होंने एक बहुत विशाल कार्यक्रम अपने क्षेत्र में और विशाल दंगल करवाया। साथियों, ऐसे महान इंसान का जोरदार तालियों से सम्मान करेंगे। मुंह दिखाई 1100 रुपये दे रहे हैं। इब ते हटा दे या घूंघटा, और के चाहवे तू? पागल, ये तो मेरे देवर जेठ हैं, बस इन्हीं का आशीर्वाद बना रहा हूँ, मन्ने तेरे पे के लेना। ना, थोड़ा सा देवर जेठ के ही पैसे तै काम चला ले, मैं भी देखूंगा। ना। मेरा ब्योंत कोन्या बन रहा, यो मेरा बिचौलिया बैठा आदेश मावी जी। इसतै थोड़ा कर्जा पाणी लेके तेरा यो हिसाब किताब भी चुकता करूंगा, तू चिंता ना कर बिल्कुल भी। होए शांति, अरे होए शांति किस ढालां, अरे होए शांति किस ढालां, अरे होए शांति किस ढालां, जब छाल लगे जोबन के मां। तू तो हो गया पागल। मैं पागल नहीं हो रहा बिल्कुल भी, पागल तो तू हो रही है। पागल तू हो रहा। अच्छा। थोड़े दिन, ओ थोड़े दिन इंतजार करो ना, फंसो जा उलझन के मां। थोड़े दिन इंतजार करो ना, फंसो जा उलझन के मां। ओ थोड़े दिन इंतजार करो ना, फंसो जा उलझन के मां। और देख हूर, बिल्कुल। और फिर दूर दूर। अगर देवर जेठ मुंह दिखाई दे तो इधर ही रह, और अगर तू इन देवर जेठों में चली जा, भेज दूं भाई? ना जाऊंगी। ताली बजा के बताओ, भेज दूं? देख ले, सारे तैयार हैं। तेरी कसम, यो इतने सज्जन पुरुष हैं, तन्ने कुछ नहीं कहने के, यो डर तन्ने, मतलब, यूं ही लगे है ना, तो यो कुछ नहीं कहने के। नहीं, वैसे तो कुछ ना कह, पर मैं ही डर रही, मैं ना जाऊंगी। अरे देख हूर फिर दूर दूर, कस कर गई जुलम कमाल। थाम थाम जिगर की प्याल, प्याल थाम जिगर की प्याल। मुझे देखो तो ये जाना सनम। ओहो, यहाँ से क्या? मुझे क्या पता? और पप्पू भाई घिटोरा, एक मिनट मास्टर जी, एक मिनट, एक मिनट। तुम ईमानदारी तै हमारे माँ बाप के बराबर हो, कहना तो नहीं चाहिए, लेकिन कुछ सीख बुजुर्गों से लेनी पड़ती है। जब हमारी गुरु माता जी घर में आई होंगी तो एक मिनट भी नहीं लगाण दी होगी आपने घूंघटा उठाने में, यो सच्चाई है ना? महाशय जी तो करे सच्चाई, क्योंकि मैंने तो गाड़ी में बिठाते ही मुंह देख लिया था महाशय जी। तुझे देखा तो ये जाना सनम, क्या? प्यार होता है दीवाना सनम। तो? अब यहाँ से कहाँ जाएं हम, ओ तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे देखा तो ये जाना सनम। या तो तू मान जा, ना तो? ना तो तन्ने प्रमुख नहीं, थोड़ा डगरपुर भेज दूंगा, जबरदस्ती मनवा लूंगा, ये बात का भी ध्यान रखिए। तू तो पागल है, तू कह रहा है कि अब यहाँ से कहाँ जाएं हम? हाँ। तू समझता नहीं ना, पागल है। बता दे। तू बिल्कुल भोला है, समझ नहीं रहा। हाँ, थोड़ी यानी उम्र में ब्याह होगा, समझूं ना बात ना मैं। कहते हैं के? कि पलकों की हलचल को इकरार कहते हैं। ओए होए। कि पलकों की हलचल को इकरार कहते हैं। और? जब ढूंढे नजर किसी को, उसे इंतजार कहते हैं। और जब बेचैन हो दिल किसी के लिए, तो उसे प्यार कहते हैं। आय हाय। उसे प्यार कहते हैं। प्यार कहते हैं। आ जाना। आ जाना, आ जाना, आ जा। ओ जब दिल ना लगे दिलदार, हमारी गली आ जाना। करना हो हमसे प्यार, हमारी गली आ जाना। आ जाना, आ जाना, आ जाना। हवा चले और नभ में बादल घोर करे। नाजुक नरम, ओ नाजुक नरम कलाई सै, तू मत ना ज्यादा जोर करे। और ठंडी ठंडी हवा चले सै, नभ में बादल घोर करे। नाजुक नरम कलाई सै, तू मत ना ज्यादा जोर करे। मात पिता मेरे, मात पिता मेरे सुन लेंगे, मात पिता मेरे सुन लेंगे, तू मत सावित्री शोर करे। बता सो रहे हैं झोपड़ी में। हाँ। बता सो रहे हैं झोपड़ी में। झोपड़ी में सो रहे? ना सो रहे, आड़ै ही बैठा, मासा जी हो बैठा। सो रहे हैं। अरे मात पिता मेरे सुन लेंगे, देख मात पिता मेरे सुन लेंगे, तू मत सावित्री शोर करे। मने आवता प्यार घणा, तू मत ना कड़वा क्यों करे। मने आवता प्यार घणा, तू मत ना कड़वा क्यों करे। मने आवता प्यार घणा, तू मत ना कड़वा क्यों करे। और चाल परी। हाँ। तने ईश्वर महावीर जी धोरै ले जाऊंगा। अरे चाल परी, और तू तो चीज खरी। ओहो। अगर मैं सही कर रहा हूं तो ताली बजा के तो बता दिया करो, हम भी तो देवर जेठ लागो। अरे चाल परी, और तू तो चीज खरी, ओहो। हीरे मोती की ढाल, आले काम जिगर की झाल, आले काम जिगर की झाल। दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम ले गया। जेठ मेरा, जेठ मेरा, जेठ मेरा 10 पटका सै, मेरा म्हारा देवर BA। जेठ मेरा 10 पटका सै, मेरा म्हारा देवर BA। मेरे तो मत कहियो, मनोज माँ भी बैठे, इससे ज्यादा ना बाबा, कई बालक बना लिए, मैं तो अभी बिल्कुल नादान हूँ। ऊतणी का, ऊतणी का, ऊतणी का अनपढ़ रह गया है, तेरा म्हारे रोए में डूब दिए। ऊतणी का अनपढ़ रह गया है, हे हमारे रोए में डूब दिया। चलो। रिमझिम रिमझिम, रिमझिम रिमझिम, रिमझिम रिमझिम बूंद पड़े, रिमझिम रिमझिम बूंद पड़े, कैसा गजब राम ने ढाया सै। इस मौसम में, ओ इस मौसम में मेरे रूप ने तू साजन घणा लुभाया सै। और रिमझिम रिमझिम बूंद पड़े, कैसा गजब राम ने ढाया सै। इस मौसम में मेरे पिया हो, इस मौसम में मेरे रूप ने तू साजन घणा लुभाया सै। सावित्री देख अड़ा वृक्ष की, ओ, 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 ओ। अरे सावित्री देख अड़ा वृक्ष की कैसी सुंदर छाया सै। मेरे पिया इस खेल मेल में थारे अर्पण काया सै। ओए, मेरे पिया इस खेल मेल में थारे अर्पण काया सै। ओ मेरे पिया इस खेल मेल में थारे अर्पण काया सै। यूं सुन ले। सुना। और गजब समा ओए हो। यो मन तुझ में रमा। गजब समा हाँ। और मन तुझ में रमा, ले लगा ध्यान चंद्रलाल पिया ले। राम जिगर की झाल पिया ले, राम जिगर की झाल। ओ घूंघट की ओट गई मार चोट, मेरा हाल होया बेहाल। पिया ले, राम जिगर की झाल पिया ले, राम जिगर की झाल पिया ले, राम जिगर की झाल पिया ले, राम जिगर की झाल।